शान्तिनः नमो मुखा शिवो नः सुमना भव विद्यं धनुक्कपर्दिनो विशल्योपमुखाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मते पतीनां पतये नमो रापृष्ठभीताय तापते सत्वरां पतये नमः नमः सहमानाय निन्द्या श्रीमते दशकराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्नायूनां पतये नमो प्रकृन्तानां पतये नमो नम उष्णीषिणे गिरिचराय नम आयच्छद्भ्यो विसृजभ्यश्च वो नमो नमोऽस्यभ्यो गिरिजभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो स्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनेभ्यो विविध्यन्तीभ्यश्च वो नमो नमः मुगणाभ्यश्च वो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुंजिषे जवंशीयसे च नमो वृद्धाय च संवृध्वने च नमो अग्र्याय च प्रथमसूराय चावभिन्दते